कि जि'यां अस प्रोटेस्ट दी गल्ल करै, प्रोटेस्ट सर तुसें बचपन तो, बचपन I mean अपने कैरियर दी शुरुआत तो करदे रहे हो, और प्रोटेस्टें च तुसें बहुत अच्छे अच्छे मुद्दे भी हाईलाइट कीते, जि'यां फॉर एग्जांपल क्रिकेट एसोसिएशन दा मुद्दा हा, तुसें उसी हाईलाइट कीता। तो ओह्दे कन्नै ओह्दे च बड़े चेंजेस न। अज्ज असें दिक्खी पान्ने आं कि बड़े बच्चे न ऐसे जेह्ड़े लो बैकग्राउंड तो होने बाद बी एसोसिएशन च पुज्जी पांदे न, अपने आप गी उ'नेंगी अग्गें पजाने दा मौका मिला। ते एह्दा में फुल क्रेडिट सर तुसेंगी गै देना चाह्न्नां। लेकिन इस्सै गल्ल तो में जानना चाह्न्नां कि अज्ज दे जेह्ड़े बच्चे न, जेह्ड़े अपनी नौकरियें ताईं, जेह्ड़े अपने सवाल लेइयै प्रोटेस्ट करा दे न, क्या एह् तुसें इस चीज दी सपोर्ट करदे ओ? और क्या उ'नेंगी, मतलब, करना चाहिदा एह् सब? देखो, इक कारण एह् होंदी कि गौरमेंट दी पालिसीज इन्नियां मजबूत चाहिदियां न जी कि जिस खातर कोई बी अगर बच्चा ऐ, ओह् खराब निं होई सकै। बिल्कुल। अगर पालिसी ढिलमल रौह्ग, पालिसी च कोई दम निं रौह्ग, ते उस खातर सारी चीजां आंदियां। कारण एह् ऐ कि इ'नें जि'यां डेली वेजर लगाई ओड़ेआ। ठीक। लेकिन उ'नें पालिसी रक्खनी चाहिदी कि 5 साल दे बाद च इ'नेंगी परमानेंट करना, बिल्कुल। जां 7 साल दे बाद परमानेंट करना। बिल्कुल। फिर डेली वेज I, फर्ज करो कुसै 300 ऐ ते ओह्दी यानी कि अगली 600 करनी ऐ, 600 दा 1200 करनी ऐ, फलाने, ओह्दे बाद च खत्म, बिल्कुल। ओह्दे बाद च उ'नें परमानेंट करना। ठीक। जि'यां रैह्बरे ज़राअत ऐ, रैह्बरे खेल ऐ, बिल्कुल। बाकी आह्ली सारी चीजां न। बिल्कुल। ओह् सारी चीजें पर होए दा कि पालिसी कोई निं। हां। इस सानूं पालिसी गी पैह्लें, यानी कि उप्पर गौरमेंट जेह्ड़ी ऐ, चाहे यानी सेंट्रल गौरमेंट ऐ, चाहे स्टेट गौरमेंट ऐ, और एलजी साहब गी बी में आखेआ हा कि पालिसी गी इक फ्रेम करो, और ठीक। पालिसी फ्रेम करियै तुस शो करो, पब्लिकली अनाउंस करो कि एह् बच्चे इन्ने बजे, यानी कि जिन्नी जिन्नी उं'दी होई दी ऐ, ओह् उसलै यानी कि परमानेंट होई सकन। बिल्कुल। अगर तुस आखदे कि 5 साल जिन्ने लग्गे दे, 7 साल लग्गे दे, उसी यानी क्या देगे, फिर ओह्दे बाद 10 साल जेह्ड़े लग्गे दे, उसी केह् देगे? यानी कि इस प्रकार ऐ। नेईं करगे ते मुर्गी केह् करगे? कुछ निं करी सकदे। बिल्कुल। इस खातर पालिसी फ्रेम निं होई दी ऐ। ठीक। अज्ज ते पिच्छें केह् होआ कि इ'नें डेली वेज लगाना शुरू करी ओड़ेआ। ठीक। चाहे साढ़ी गौरमेंट आई, चाहे पिछलियां आइयां, ओह् लगाना शुरू करी ओड़ेआ। बस बेवा जेई गी आखेआ, ओल्लै एई गी आखेआ जां एक्सीएन गी आखेआ, ओह् बी फटाफट इं'दा आखर लाई ओड़दा हा, क्योंकि ओल्लै एह् कर्णधार हे। ठीक। और मुफ्त च इ'यां लगाई ओड़दे, 500 रपेऽ पर जी। ठीक। 500 रपेऽ म्हीने। अच्छा, घर आह्लें बी सोचना, "बच्चा साढ़ा नौकर होई गेआ।" हां। अच्छा, पैह्लें बच्चे गी 500 रपेऽ दे खातर ऐसा लालच, ओह्दी जिंदगी तबाह होई। हां। अज्ज केह् देआ दे? 9000 रपेआ देआ दे डेली वेज गी तुस। बिल्कुल। 9000 कन्नै परिवार चली सकदा, जेह्दी उम्र जानी कि 40-50 साल होग? नेईं, नेईं। 40-40, 50-50 साल उम्र ऐ भाई। बिल्कुल समझ। और में इत्थों दिक्खेआ, केइयें दी ते 60 बी पुज्जी गेदी। हां। 30-30 साल होए उ'नें सर्विस करदे डेली वेज, और पालिसी कोई फ्रेम निं। बिल्कुल। इस खातर सिर्फ कम्म चलाओ जेह्ड़ा कम्म ऐ ना, ओह् निं चलदा। इस खातर पालिसी फ्रेम करना मस्ट ऐ, और पालिसी बनै, पालिसी दे अनुसार ही सारी चीजां होन, और बिल्कुल टाइम बाउंड कि इन्ने टाइम दे अंदर फलानी इन्नी एह्कड़ी कैटेगरी इन्ने तक यानी कि परमानेंट करगे। बिल्कुल। सारी चीजां होई जाङन, समाधान होई जा समस्या दा, प्रॉब्लम जेह्ड़ी सोल्यूशन तुप्पेआ जा। बिल्कुल। कोई बी समस्या ओह्दा समाधान ते इ'यै ऐ, होर ते कोई समाधान ही नेईं। नेईं, बिल्कुल। अगर सोचेआ गै निं जा, विचार गै निं कीता जा, ते कि'यां कीता जा? हां, ओह् तो पैह्ला स्टैप। इस खातर पालिसी निं फ्रेम होई दी ऐ। इस खातर बच्चे दी जिंदगी, कैरियर दा सवाल ऐ। अज्ज ओह् बच्चे थोह्ड़े रेह्दे न, में सोचेआ काफी काफी उम्र होई गेदी उं'दी बेचारें दी। बिल्कुल। ते उं'दी इन्नी एज होई दी, ओह् कि'यां अपने पालन पोशन करङन? इस खातर ऐ कि थोह्ड़ा बहुत उं'दा जे घर दा साधन होग, कोई फादर दा कोई छोड़ियै गेदा होग, थोह्ड़ी बहुत जमीन होग जेह्ड़ी, ओह् बेचारे ओह्दे कन्नै कम्म चला दे होङन। बिल्कुल। अदरवाइज ते मुश्कल होई जाना, 9000 कन्नै केह् बनदा अज्ज दी दुनिया च? बिल्कुल, बिल्कुल। इस खातर मुश्कल ते ऐ। ते में चाह्ङ कि उं'दी सपोर्ट ते मेरी पूरी ऐ, लेकिन पालिसी फ्रेम होना बहुत जरूरी ऐ। नेईं, नेईं, बिल्कुल। हर पालिसी दा फ्रेम होना, ओह् बी टाइम बाउंड फ्रेम होना बहुत ही ज्यादा जरूरी ऐ, क्योंकि ओह्दे जेह्ड़े रिजल्ट न, ओह् असें 20 साल बाद लभदे न। ओह्दे जेह्ड़े लैप्सिस दे जेह्ड़े कारण हे, ओह्दे रिजल्ट असें बहुत लेट दिखदे न। ते ओह्दा जेह्ड़ा रिजल्ट होंदा कि इक जनरेशन जेह्ड़ी बिच लॉस च चली जंदी ऐ। ताइयें में बी सोचना कि एह् सब मुद्दें पर असें बैठियै गैर तलब करनी चाहिदी ऐ।